मैदान तरावत लाई बातिल ताज गई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मैदान तरावत लाई बातिल ताज गई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह वैस्ता कुर्बानू तमी सलाम दा अल्लाह दर कड़ाई मुकाम दा वैस्ता कुर्बानू तमी सलाम दा अल्लाह दर कड़ाई मुकाम दा पनाजर माशिज मुखकुलाई मुक्ताताई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मैदान तरावत लाई बातिल ताज गई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह या जिंदगी के कुलै टूल तकवाई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मैदान तरावत लाई बातिल ताज गई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह वाहिदुल्लाह खौर दी सिफात करम औ हम दी जड़ा ना मोहब्बत करम वाहिदुल्लाह खौर दी सिफात करम औ हम दी जड़ा ना मोहब्बत करम वारिस द पैगंबर मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मैदान तरावत लाई बातिल ताज गई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह دا خلای او رنگین نظم مفتی عبیدالله صاحب تا ډالۍ او فرمایش کړی دی لکه هر یو جناب چیرمین احمد په اواز د ډېر ګران او محترم رور ذوالفقار مجید او شعر د ډېر ګران او محترم رور وحید الله خاور بهار ریکارډینګ ولسیار سټوډیو افر باغخیل بنو والسلام मैदान तरावत लाई बातिल ताज गई मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मुफ्ती उबैदुल्लाह मैदान तरावत